श्री राधे। भरत पिया राम राजा राम। चंद्रदेव की जय। उमापति महादेव की जय। सभा विच तुलसीदास महाराज की जय। धरती गे तोर खेती बाड़ी, अउ अंबर हा घर दुआर हे। तोर ले बढ़ के दुनिया में प्रभु, अउ कोन मालगुजार हे। नदिया नरवा गासा पर्वत, मोही मेड़ पार हे। चंदा सूरज तोर दोनों बइला, बड़ तगड़ा होशियार हे। ब्रह्मा हवय तोर संवरिया, विष्णु हा रखवार हे। सबो फसल के तोर लुवैया, शंकर ठेकादार हे। यमराजा तोर बोरा धरैया, अउ धर्मराज तौलैया हे। दुनिया भर के जीव जंतु सब तोर घर भीख मंगैया हे। भरत पिया राम राजा राम। चंद्रदेव की जय। चरण सरन गोहरावा हो, श्री राम लखन सिया माई के। चरण सरन गोहरावा हो, श्री राम लखन सिया माई के। हाँ, सत गावत भक्ति पाबो। हाँ, सत गावत भक्ति पाबो, सीताराम गाई ले चरण शरण। दुरिहा दुरिहा ले मनखे आथे तोर महिमा ला गाए बर, आके चरण म माथ नवाथे सोए भाग जगाए बर। जिनगी खुशहाल हो जाथे, जिनगी खुशहाल हो जाथे, राम गुण गाई ले चरण शरण। तोर महिमा ला शेष शारदा पार प्रभु नइ पावते, वीणा धर के नारद गावे राम राम शिव गावत हे। तोर महिमा ला शेष शारदा पार प्रभु नइ पावत हे, वीणा धर के नारद नाचे राम राम शिव गावत हे। जन्मों के भाग जगाथे, राम गुण गाई ले चरण शरण। हाँ, चरण शरण गोहरावा हो, श्री राम लखन सिया माई के। चरण शरण गोहरावा हो, श्री राम लखन सिया माई के। चरण शरण गोहरावा हो। भरत पिया रामचंद्र की जय। एला चेंज कर देना माइक ला। हाँ, माइक ला चेंज कर। भरत पिया रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। हेलो। थोड़ा इको बढ़ाना। इको बढ़ाना, इको, इको। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणीविनायकौ। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाओ, गुण गावो श्री राम के, श्री हनुमत होहु सहाय। भरत पिया रामचंद्र की जय। अखिल ब्रह्मांड नायक जगत पिता जगदाधार पतित पावन श्री राघवेंद्र सरकार जी के पावन श्री चरण कमल में सादर प्रणाम करते हुए, अनंत बलवंत श्री हनुमान जी महाराज, प्रातः स्मरणीय संत शिरोमणि पूज्य पाद श्री गोस्वामी तुलसीदास जी महाराज के पावन चरण कमल में सादर प्रणाम करते हुए, पावन धरा धाम ग्राम पटेवा के समस्त आयोजक समिति, समस्त ग्रामवासी, समस्त नगरवासी, रामचरित मानस पंडाल में विराजमान भक्ति स्वरूप महतारी, नान्हे नान्हे लइका, नौजवान युवा साथी, बुजुर्ग सियान, विद्वान सुजान विप्रजन, परम सम्माननीय संचालक महोदय जी और परम सम्माननीय श्रद्धेय श्री, जेकर पावन सौजन्य से ए मानस आयोजन में जेकर विशेष योगदान रहिथे और मानस जगत में कोनो प्रकार के नाम के मोहताज नहीं है, परम सम्माननीय श्रद्धेय श्री विजय पटेश्वर जी के पावन सानिध्य में हम और आपके बीच में मोला ए अवसर प्रदान होइस कि आप सबके बीच में राम कथा कहि सकंव, गा सकंव। आप सब ला हृदय से आभार। चलो निवेदन चाहबो, जोरदार ताली के साथ जयकारा हो जाए। प्रेम से बोल राजा रामचंद्र की। आओ मिले प्रसंग में चर्चा करबो पंचम सोपान सुंदर कांड, माने रामचरित मानस के पांचवा सोपान है ना। अच्छा, विचार करके देखो तो कन चिल्लाहू मत, है ना, चिल्लाहू त बने चिल्लाहू, लेकिन अभी मत चिल्लाहू, नहीं तो हमर जीवन में पांच के आंकड़ा बहुत है। जैसे ए हमर शरीर ह पंच तत्व से बने, आप सब जन जानत हो, हो नहीं, पांच तत्व के हमर शरीर ह बने हे। आदमी अबक तबक मरत रहिथे, तेला पियाथे, तेला काय कहिथे? पंचामृत। यहू पांच से बने रहिथे। पंच गव्य होथे, पंच परमेश्वर होथे। अच्छा, आदमी मरथे तेनो ला का देथे? पांच लकड़िया। ठीक है, प्रेम से बोला रामचंद्र की जय। तो मिले प्रसंग में चर्चा करबो पंचम सोपान सुंदरकांड। तेला सुंदरकांड काबर किथे दाई हो? नहीं, एकरो बारे में थोकन जानना जरूरी है भाई। कोनो रद्दा म जाथन त लिखाय रहिथे, राजिम यहाँ से 5 किलोमीटर, माने हमला संकेत करथे कि रद्दा कहाँ जाके मिलथे, राजिम में, नहीं गा? हाँ, त सुंदर काबर? सियान मन किथे, सुन तहन अंदर, काकर अंदर? हृदय के अंदर। ठीक, एकर संधि विच्छेद करबे त का? सुंदर। अउ दूसरा सुंदर, ते रामचरित मानस के पंचम सोपान सुंदरकांड में 60 दोहा है। 30 दोहा संत के, 30 दोहा हनुमंत के, एकर सेती सुंदर, अउ सुंदर। तब भगवान श्री हनुमान जी महाराज हे तौन जे माता सीता खोज में निकलिस, जगत जननी माता, माता भक्ति के तलाश में, ओ सीता माता हे तौन सुंदर। अउ भगवान राम, त भगवान राम सुंदरेच नहीं दाई हो। जे मनखे मन पुतरी बनाथे, वो पुतरी अतका सुंदर, त जे मनखे ल भगवान बनाए ते कतका सुंदर। तब दुनिया वाला मन किथे, सीता राम मनोहर जोड़े, सीता राम मनोहर जोड़े, राधे श्याम मनोहर जोड़े। भगवान राम सुंदर, ओकर सुंदरता कोनो वर्णन नहीं करे जा सके। अब मैं किथंव मोर हिसाब से रावण ह घलोक सुंदर रिहिस होही। नहीं सर? हव। भाई, एक मुड़ी वाला मनखे मन इतना सुंदर हो सकथे, त रावण के के ठा मुड़ी? 10 ठा। अरे, एक आध ठन में फेयर एंड लवली चुपरत रिहिस होही हमरे मन कस। रावण भी सुंदर रिहिस दाई हो, केवल ओकर विचार ह सुंदर नइ रिहिस हे। मनखे सुंदर होवय चाहे मत होवय, लेकिन ओकर आचरण अउ विचार ह सुंदर होना चाहिए। भरत प्रिय रामचंद्र की जय। अउ भगवान के कथा तो इतना सुंदर हे, अउ भले कहइया हमर मन सही बिलवा रहय, खसर्रा रहय, लेकिन भगवान के कथा वास्तिकन में सुंदर हे। तब गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, सिंधु तीर एक भूधर सुंदर। आज हनुमान जी महाराज तन माता सीता के तलाश में पहुंचिस दाई हो, कहां? लंकापुरी। अच्छा देखो, सीता हरण कौन से युग में होइस हे? त्रेता युग में होइस हे। ठीक हे दाई हो, लेकिन त्रेता युग में केवल एक सीता के हरण होय हे, नहीं, द्वापर में केवल एक द्रौपदी के चीर हरण होय हे, लेकिन कलयुग ल उठा के देखो, आज रोज सीता हरण होवत हे, रोज द्रौपदी के चीर हरण होवत हे। आज भी हमर बेटी बहिनी मन सुरक्षित नहीं हे। अभी तो दू चार दिन पहिली ये दे इतना दर्दनाक घटना होय हे। सब जानत हव, दुर्ग के घटना हे, नहीं दाई हो? हाँ, वो भी कब? जेन दिन भगवान रामचंद्र जी के अवतरण होइस, तेने दिन। कितना शर्म के बात हे कि आज मनुष्य हे तौन पूरा, हाँ, अब का कहिबे, ओकर लिए शब्द नहीं हे। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो आज भी सीता हरण होवत हे, आज भी द्रौपदी के चीर हरण होवत हे। त्रेता युग में केवल एक सीता के हरण होइस, लेकिन कलयुग में रोज सीता हरण होवत हे। आज भी हमर बेटी बहिनी मन सुरक्षित नहीं हे। आज भी हमर बेटी बहिनी मन स्वतंत्र नहीं हे। कितना सुंदर भजन गाए ओकर सेती, कलयुग बैठा मार कुंडली, जाऊं तो मैं कहां जाऊं, अब हर घर में रावण बैठा, इतने राम कहां से लाऊं। आज कितना मानवता ला कलंकित करत आदमी हे। अरे रिश्ता नाता ला घलोक तो सोचना चाहिए, हे? कि बड़े भाई का के नाता होथे, कका तौन का के नाता होथे, बाप हे तौन का के रिश्ता होथे। आज एक दूसरा के रिश्ता ला कलंकित कर देवत हे। आज भी रावण के कमी नहीं हे। मैं कहिथंव, ए रावण तो इतना सर्वश्रेष्ठ रिहिस हे, जे माता सीता के हरण करे के बावजूद ओला कहाँ रखे रिहिस हे? अशोक वाटिका में रखे रिहिस हे। नहीं दाई हो? आज देखो दुनिया में का होवत हे। हर साल मनाथन दसरहा, काबर? रावण के पुतला जलाए बर, लंकापुरी के नाश करके अयोध्यापुरी बसाए बर। तब ले रावण बैरी मरत नहीं, उल्होवत हे, किच्चक के लहू कस एक के 21 होवत हे। भुजा ल काटबे त भुजा जुड़ जाथे, घेंट ल काटबे त घेंट जुड़ जाथे। तनियाक खड़े रावण ह हाँसत दांत देखावत हे। तुलसीदास जी महाराज कहिस, ए रावण ल मारत मारत ते मर जाबे, लेकिन रावण नहीं मरय। अउ सही में देख लव, कई झन रावण बनइया मर गे, कई झन रावण ल मरइया मर गे, अउ वो प्रक्रिया चलते हे, रावण मारो, रावण मारो, नहीं दाई? हाँ। त रावण कब मरही? ए तन रावण ल छोड़ भाई, मन रावण ल मार जी, बन के बजरंग बली लोभ के लंका ल उजार जी। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो आज हनुमान जी माता सीता के तलाश में निकले दाई हो। कहाँ? लंकापुरी। लंका कोन हे? त इही मोह के नगरी हे। लंकापुरी पहुंचत पहुंचत हनुमान जी के सामने में तीन झन, हाँ, तीन झन स्त्री से सामना करे हनुमान जी महाराज। प्रथम सुरसा, दूसरा सिंहिका अउ तीसरा लंकनी। थोकन अउ जोर से नहीं चिल्लाते हो, तब मोला बोले में ज्यादा मजा आथे। नहीं, एक आध ठो तो माइक में का देबो। मैं का बोलत हूँ, ऐसे लागत जाना माना मैं मछरी उछरी बाजार में बैठे हूँ तैसे, है ना? थोड़ा प्रार्थना है दाई हो, जेन ल नहीं सुनना है, नहीं जचत होही, हाँ, चुपचाप उठ के रेंग दो, लेकिन सुनत तेनो ल डिस्टर्ब मत करो। नहीं। हेलो, निश्चित ही आवाज ज्यादा आवत हे, है ना? एक तो ऊपर से लाइन बंद हे, हवा चलत हे, तो ये समय में बढ़िया शांत होकर के राम कथा सुनना चाहिए, है ना? तो निश्चित ही हल्ला मत करो, आदर सम्मान के भी बात होथे। भैया मन ला, व्याख्याकार अतका दूर से चल के आए, आप मन ला ज्ञान बांटे बर आए, अपमानित लागथे दाई हो। तो बड़ा समझदारी देखावत हुए आप मन ग्राम पटेवा के श्रोता समाज हो, भैया पहचान हमर कैसे बढ़थे गा? पहली हमर पटेश्वर नाथ के नाम से पटेवा ल जाने, राजीव लोचन के तीर में बसे हन तभो जाने। अब मंडली मन ला फोन लगावे ना, भैया हम ला, आप ला पटेवा आना है इसे कहिके, त काय कथे जानथो? अच्छा अच्छा, उही पटेवा हे का गा, जिहाँ दाई महतारी मन बढ़िया शांतिपूर्वक कथा ला सुनथे कि अइसने पहचान बने हे, तो पहचान ला जगाए रहो। चलो जोरदार ताली बजा करके सुंदर शांतिपूर्वक कथा के आनंद लो। बोलिए सियापति रामचंद्र की जय हो। तुलसी के लिखना सरग सिड़गे, तुलसी के लिखना सरग सिड़गे, भगवान के तरगे गा कई पिड़हे। सुन भैया गा मोर भगवान के तरगे गा कई पिड़हे। तुलसी के लिखना सरग सिड़हे, तुलसी के लिखना सरग सिड़हे, भगवान के तरगे गा कई पिड़हे। सुन भैया गा मोर भगवान के तरगे गा कई पिड़हे। माटी के काया जतन कर ले, माटी के काया जतन कर ले, आज मिले हे मौका भजन कर ले। सुन भैया गा मोर मिले गे मौका भजन कर ले। सुन भैया गा मोर मिले गे मौका भजन कर ले। सुन भैया गा मोर मिले गे मौका भजन कर ले। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो हनुमान जी के तीन झन से सामना होइस, है ना? तीनों झन नारी दाई हो। सर्वप्रथम सुरसा, तेकर बाद सिंहिका, अउ जइसे लंकापुरी के मेन दरवाजा में पहुंचिस, वहां कोन मिलिस? लंकनी। अउ जब हनुमान जी महाराज लंकापुरी पहुंचिस ना, तो जाते साठ मन में विचार कर लिस, काबर? हाँ, तो कोनो देश राज में कोनो दूसरा काम गे हे, तो वो जगह अपन आप ला संभाल करके अउ कोनो भी काम ला विचार करके करना चाहिए। हनुमान जी तो मन में विचार करिस कि लंकापुरी में प्रवेश कैसे किया जाए। तो हनुमान जी अपन आप ला बिल्कुल छोटे बना लिस दाई हो, बिल्कुल छोटे। अउ जब छोटे बनिस काबर? अच्छा देखो, खासकर कोनो भगवान के भक्ति प्राप्त करना हे या भक्ति ला प्राप्त करना हे, काबर सीता कोन हे? तो जगत जननी माता सीता ही भक्ति स्वरूप हे। तो भक्ति ला प्राप्त करना हे तो छोटे बन के प्राप्त करो। हनुमान जी महाराज बिल्कुल छोटे बना लिस अपन आप ला, त कतका बड़? त गोस्वामी जी महाराज कहिथे मसक समान। मसक माने मच्छर, है ना? मसक माने मच्छर, अउ छत्तीसगढ़ी में कहिबो त भूसड़ी। नहीं दीदी, हव, आजकल तो यहू नंदागे हे। कोनो लइका ल ते दुकान भेजबे ना, जा रे भूसड़ी मारे के दवाई लाबे कहिबे तो वापस आ जही वो। काबर ओला जानबे नहीं करे वो। नहीं, हमर बोली भाखा, हमर संस्कृति ह धीरे धीरे नंदावत जात हे। पहिली छट्ठी के दिन में होवय दीदी? के दिन में छट्ठी? 5 दिन में छट्ठी, 12 दिन में बरही, 10 दिन में दसगात्र, 13 दिन में तेरही, अतका ल नहीं करही तेला जियत भर ले पेरही। 5 दिन में छट्ठी मतलब 5 दिन में छट्ठी। आजकल के छट्ठी ल देखथंव त मोर थूक नहीं लिलावय। एक साल में छट्ठी, जे लइका के छट्ठी होथे ते खुद अपन कांके चाय ल कांक कांक के पीथे हो। नहीं? हो? काबर हो? 1 साल के हो गए हे। नहीं दीदी? हाँ? अउ जब ले एक ठन गाना उतरे तब ले हमर सोहर आनंद आ गए हे। कोन से गाना? गुड्डू के मौसी आही। पता नहीं कोन लिखे पाँव परो में हे। एक गाना 1.5 घंटा ल पुरथे। सुते आदमी ल उठा के लाथे, दीदी, एहू बाँच गे, एकरो बर गा। 10 गात रहा त वो बदल गे हे। पहिली महतारी मन ला के दिन में नहवाए? 9 दिन मा। अउ पुरुष मन ला 10 दिन मा। आजकल तो 3 दिन मा, 5 दिन मा, 7 दिन मा। ओ कई जगह तुमन यकीन नहीं करू, हमर रायपुर में 10 गात रहा दीदी तरिया म वो दतवन के जगह म बरस ला गड़ियाए चालू कर दे। हो, अइसे लागथे जाना माना कोनो दिन में मन गोड़ी दिया के जगह म झालर लाइट ला बार दिही का। हो, हगा। अउ एक ठन तुमन उपास रहिथव, ओ छत में खड़ा हो चन्नी में झांकथव। काय किथे ओला? करवा चौथ। अउ ओकर नामे करवा हे, कोई मिठास नहीं हे। ए हमर संस्कृति नो हे। दाई, ते जानत रहे करवा चौथ ला हो? पूछ ले भाई, ए हमर संस्कृति नो हे। हमर उपास कति हरे? तीजा, कमरछठ, ना दाई? हाँ, तीजा ल काबर रहिथे? पति के लंबा उमर बर। हाँ, त तीजा ल रहिथे त रोज तोर घर वाला रोज देखत हस सोजी, अउ एक दिन बर ते पर्दा करत हस, तोला देखन नहीं भावत कहिके। हैं? कमरछठ, जेला लइका बर रहिथव ना दाई, लइका मन बर नइ रहिथव। साल में आथे दीदी एक बार तीजा, चुर्रुस ले बाजिस करेला के बीजा। ए हमर उपास हे। 12 बजे रात तक करू भात खाथव ना वो। हाँ, हम रामायण में आयन दीदी, ये तीन जगह होके गावत, दू गीत खान के नहीं पचत भगवान कसम। तुहर किडनी ल कोन माटी में साने भगवान जाने वो। 12 बजे रात तक खाथे, फिर भी बिहान दिन आँखी कान बोट बोट ले भूख में। हाँ? रहिथे ते मन रहि जथे, नहीं सकय ते मन ओदहम साबुन दाना ल तीर देथे। हो? नहीं? हाँ? अच्छा, उपास हस ना त कोनो ल गारी मत दे, कोनो जीव हत्या झन कर, जूठा मत दे, जूठा मत खा। त ई मन तो उपास रहिथे, तेने दिन इतना जीव मारथे, काला जूहा ला, उही दिन जादा बीनथे। हाँ, आजे बर तो ठेलहच बहिनी लेने कनिक सुरर दे। हैं? नहीं वो? हाँ। बिहान दिन तुहर फरहार ला देखथंव, वो दंग रहि जथंव मैं ह। एक थारी कतरा, एक दर्जन केरा, ओ केरा न नइया बर बदलथे, निचट नान नान नान, पइसा के दुकाल पर गे रिहिस। ठेठरी सोहारी अइरसा ल ते गन नइ सकस। तहन गोल ला लमा के खाथव न वो। नान बहिनी, हम दिन भर के उपास धांसन जल्दी नान। खात ले खाथे नइ सकय, तहन ओटी ल दताथे, एमा जोर दे बहिनी, लइका मन खाही। कतको अच्छा लुगरा ले ले, अंत में अपन दाई के साया ल चोरा के लेगिच जथे। तहन अपन ससुरार में जाके फोन करथे, "मम्मी, तोर साया धोखा म आय, अमरा दंव।" वो खुद जानत बचपन के चोट्टी हे तेला। 200 कोस ले ते 50 रुपया के साया ल अमरा ल जाबे। ते एकरे सेती तुमन ला नारी शक्ति किथे वो। हमन ला आज तक कोनो नरवा शक्ति नहीं किहिस। नहीं, तब कोनो कवि किथे, "बोए जाते हैं बेटे तो उग जाती हैं बेटियां, एक कुल को तारता है बेटे तो दो कुल को तारती है बेटियां, दो कुल को तारती है बेटियां, दो कुल को तारती है बेटियां।" हैं? एकर सेती हर घर में बेटी होना बहुत जरूरी है। हाँ, फेर का करबे, अभी के अत्याचार ला देखते हुए हृदय तौन कांप जथे। हाँ। का लिखौं बेटी तोर बर, जिनगी निरस लागे वो। झन आबे जनम दुबारा, इहाँ नइये कोनो सहारा। का लिखौं बेटी तोर बर, जिनगी निरस लागे वो। भले हमर सरकार धमकी दे, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, लेकिन उसने होवत का दाई? नहीं होवत हे। आज संसार ह पूरा नशा म डूबे हे। पहिली हमर देश ह ऋषि प्रधान रहिसे, धीरे-धीरे परिवर्तन होइसे, कृषि प्रधान होइसे। आज इतना परिवर्तन होगे, पूरा शीशी प्रधान होगे। भरत प्रिय रामचंद्र की जय। वाह जी विष्णु देव साय, ते भट्ठी खोल साय साय। तान लइका मन होवय आंय बांय, अउ मसाला पी कुचरय अपन बाई ल दांय दांय। जाम पर जाम पीने से क्या फायदा, रात पी ली सुबह तक उतर जाएगी। अरे पी लो मेरे राम का नाम का प्याला, पूरे जिंदगी संवर जाएगी, पूरे जिंदगी संवर जाएगी। नहीं दीदी, आज नशा में देखो, के परिवार तउन उजड़ गे, कई घर हे तउन बर्बाद हो गे। शराब काला कहिथे? स माने जो सड़ा दे, र माने जो राख कर दे और ब माने जो बर्बाद कर दे, उसे शराब कहते हैं। लेकिन हमर छत्तीसगढ़ के सरकार हे तउन घोषित कर दिस कि छत्तीसगढ़ कामा जियत हे, तोला 1000 देवत हंव, तान तोर घर वाला 3000 धर के आही। कहाँ? दारू भट्ठी में। हव, आजकल ये गोद ले ले हे, बकरी पालन करो, बोकरा पालन करो, मछली पालन करो। काबर? वो जानत हे, दारू भट्ठी मोर अउ चखना तोर। नहीं दाई, मांस खाए मांस नहीं बाढ़े, फेर का करबे? हमरे मन के चाल खराब परे हे। ते गाय के आगू मांस ल रख दे, गाय भूख में मर जही, लेकिन मांस नहीं खाए। शेर के आगू में ते घास ल रख दे, शेर ह भूख में मर जही, लेकिन घास नहीं खाए। लेकिन वाह रे कलयुग के मनखे, जेकर मारे घास बांचे ना मांस बांचे, इहां मन नहीं खाए। मोला पटेश्वर गुरुजी पहिली बता डरे रिहिसे, हमर गांव उसने नहीं नोहर पूरा, वो हमर रायपुर कोती के मन तपत हे। जान आ जाई तो आ रे, आधा किलो ला ले, लइका मन खाबो कहत हे। लइका नहीं खाए तोर जी छूटत हे। भरत प्रिय रामचंद्र की। तो दुनिया कहाँ से कहाँ पहुंच गे दाई हो। देखो, ठीक है, समय के हिसाब से परिवर्तन जरूरी है, लेकिन इतना परिवर्तन भी जरूरी नहीं कि आदमी अपन संस्कृति ला भूल जाए, अपन बोली भाखा ला भूल जाए। भरत प्रिय रामचंद्र की जय हो। धन तो मैं पाँव परथंव, रामायण ह नहीं बदलत हे। नहीं गा? हव, आज तक काकरो मुंह से नहीं सुने मैं ह। उच उच रामायण हम नहीं सुनन, नहीं पढ़न, कोनो कहिथे दाई? नहीं कहे। हाँ, गाना बजना भले कहि देथे। फूल सिंह मन ल 5 साल होगे भैया, उच उच लगाथे। नहीं, गाना ल कहि देथे, नहीं दीदी, उच उच लगाथे कहिके। लेकिन भगवान के कथा ल कोनो कहिथे वो, उच उच कथा नहीं सुनन कहिके? हव, आदमी ल नहीं, काली के पेपर ल लाग देबे, फेंक देथे, नहीं गा? ए, पुराना लाग देथे रे, नावा लाग दे। लेकिन रामायण ल कोनो नहीं कहे। जइसे कोनो सियान के दांत ह टूट गे, दांते नहीं हे, अउ ओकर बहू रोज दिन आलू चना ल उसनत हे, हाँ, त वो डोकरा बदल जथे। दांत नहीं कि जानत हे, मोर तमाशा देखे बर रात दिन आलू चना ल उसनथस, एक आध दिन खेड़हा बना डरते, बेड़हा करके खा लेतेंव। एक आध दिन उरिद दार बना डरते, गुप ले धर अउ टूप ले लील। साग ल कहिथे दाई, मैं भात ल आज तक नहीं सुने वो। एक आध दिन कहे दाई ते वो, उच उच भात ल रांधथस बहू। एक आध दिन हमरो मन बर कोड़हा भूसा, ताकि नवा स्टाइल में हमू मन खा लेतेन। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो हनुमान जी महाराज बिल्कुल छोटे से रूप धारण करिस, मच्छर अतका बड़, है ना, अपन रूप ल छोटे बनाइस, लंकापुरी में प्रवेश करिस। तभो लंकनी ओला देख डरिस, चौंकाय किहिसे, "ह, ते मोर मरम ल नहीं जानत रे चोरहा, जेन चोर के भांति लंकापुरी में प्रवेश करथे, ओला अपन आहार बनाथंव, ते उही मेर रुक जा।" हनुमान जी किथे, "बने करथस दाई, चोर मन ल खाथस त, लेकिन सबले बड़े चोरहा कहाँ हे? लंकापुरी में, जेन ह सीता ल हरण करके लाहे चोरा के, सबले पहिली ओला नहीं खा लेते कि ना, एक राह पर दी चोला।" काबर आज भी कहावत बने, लातों के भूत बातों से नहीं मानते। हव? एक राह पर दी, लंकनी पड़ाक ले भुइयां में गिर गे वो। उहू ल कोन हाथ में? डेरी हाथ में। स्पष्ट लिखा है, बाएं भुजा असुर दल मारे, दाहिने भुजा संत जन तारे। अच्छा, डेरी हत्था मन मारथे किथे ना, बड़ा जोर से लागथे किथे। अब ओला मार खा होही ते मन जानही दाई। नहीं हो। जइसे लंकनी ल पूछबे त बताही वो, कतेक पान लागिस लंकनी कहिके, है ना? तो लंकनी तो धड़ाम ले भुइयां म गिरे हे दाई हो, अउ मूर्छित हो करके धरती म पड़े हे। नाक कान डहन ले लंकनी के लहू रकत बोहावत हे। आओ प्यारा सा भजन, भरत पिया रामचंद्र की जय। हेलो, श्री राधे, श्री राधे। मन मा बसा ले संगी रे, तन मा बसा ले भैया ना। मन मा बसा ले संगी रे, तन मा बसा ले भैया ना। प्रभु राम ला सुख धाम ला, प्रभु राम ला सुख धाम ला। तोरे मन मा बसा ले, तन मन उजियाले, अइसे मौका नइ मिले तोला। संगी रे तर जाही रे चोला, संगी रे तर जाही रे चोला, संगी रे तर जाही रे चोला। भक्ति के फुलवा जिनगी मा लगा ले, तर जाही काया ह राम गुन गा ले। धरम करम के तैं बिरवा लगा ले, मुक्ति पाए के जी रस्ता बना ले। संगी रे तर जाही। संगी रे तन जागी रे चोला, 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 संगी रे तन जागी रे चोला। भरत पिया रामचंद्र की जय। लंकनी ल एक रापड़ दिस न दीदी, पड़ाक ले भुइयां म गिर गे अउ नाक कान ले लहू रकत बोहाय ल धर लिस। अउ कुछ क्षण पश्चात लंकनी तौन दूनों हाथ ला जोड़ के खड़ा हो गे। काबर? मूर्छित ले जाग गे, है ना? अच्छा, हनुमान जी के मार खाए के बाद जिंदा बच जाना बहुत बड़े किस्मत के बात हे, नहीं? त हनुमान जी लंकनी ल कइसना मुटका मारे हे, त मुष्टिका एक महाकपि हनी। अउ हनी माने का होथे? हनी माने शहद। अउ शहद ला चाटबे त कइसना लागथे? मीठा। ठीक हनुमान जी महाराज लंकनी ल मीठा रूपी मुष्टिका मारे हे। अब मोर समझ में नहीं आय दाई हो, ए अंग्रेजी हनी शब्द हरे कि नहीं, है ना? त अंग्रेज ह चल दिस, अउ ओकर छाप ह इहें छूट गे। हव, नहीं छूट गे दीदी? हाँ, एक झन उसने अंग्रेजी मास्टर रिहिसे, अब मास्टर बर लड़की देखे ल कोन चल दिस? मास्टर के पिताजी ह। काबर पहिली जमाना में लड़का मन नहीं जात रिहिस, कोन जाए? हाँ, त पिताजी जाए। मास्टर बर लड़की देखे ल गिस, लड़की इतना सुंदर, इतना सुंदर, लेकिन बिचारी एक क्लास में पढ़े रिहिसे। मास्टर के पिताजी किथे, "हमला पढ़े लिखे से का मतलब, बहुत सुंदर हे।" रिश्ता फिक्स हो गे, शादी हो गे। अब शादी के बाद पता चलिस मास्टर ला, ओकर बाई हे तौन अंगूठा छाप हे। हर इतवार के घूमे ल जाय मास्टर ह, त मास्टरिन कहय, "महूं ल त लेग," त बदल जाय ओकर, "चुप रही, पढ़े लिखे नहीं, जेती तेती जाहूं किथस।" अच्छा देखो, मास्टर के बाई पढ़े रहय चाहे मत पढ़े रहय, ओला मास्टरिन बोले ल लागथे, नहीं दाई? हाँ, डॉक्टर के बाई भले वो पैरासिटामोल ला मत जाने, लेकिन बोले ल लागथे। तुमन यकीन नहीं करू, हमर गांव में एक झन रावण बने ना, त ओकर घरवाली पानी भरे बर जाय, त दू चार झन माईलोगिन मन कहि दे, "अई, मंदोदरी ल पहिली पानी भरन दे।" अपन घरवाला बर बदल जाय, "काली ल ते रावण उवन बनबे त लीला ल बंद कर दूं।" डायरेक्ट धमकी। हो। अब एक दिन प्रिंसिपल का बर्थडे कार्यक्रम होवत रहय, जानत हो नहीं बर्थडे, हाँ, जन्म उत्सव। वो किथे, "सभी मास्टर अपने अपने पत्नी को लेके आना है, अकेला मत आहू, मैं बता दे हूँ।" अब प्रिंसिपल के बात ला थोड़ी काटय दीदी, मास्टर ह। गिस तहन मास्टरिन ल किथे, "बधाई हो, तोला बहुत शौक रिहिस ना पार्टी में जाए के, काली होत बिहनिया जाबो।" मास्टरिन खुश। मास्टर किथे, "ज्यादा खुश होए के जरूरत नहीं, काबर उहां जाबे त तैं कुछ मत बोलबे।" ओ किथे, "कुछ नहीं बोलंव, तेकर ले मैं नहीं जाऊं।" मास्टर किथे, "बोलबे, लेकिन कतका कन बोलबे, त मैं सिखाहूं त इसने बोलबे।" मास्टरिन किथे, "का बोलहूं?" ओ किथे, "कोनो काहीं पूछ दिस ना त अतके किबे, ए मेरा हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूं।" अब वो पार्टी में जाए के लालच में रात भर ओला याद करिस, "ए मेरा हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ, ए मेरा हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ।" मास्टर किथे, "सुतन देबे, काली बोलबे, काली, अभी सुत।" बिहनिया ल उठिस मास्टरिन त नहाए धोए बर गिस तरिया, कपड़ा ल कांचत कांचत कहय, "ए मेरा हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ।" देखइया मन किथे, "पचरी के पथरा ल फोर डरही का रे?" नहा धो गइस मास्टरिन ह, तैयार होइस, मास्टर गाड़ी ल निकालिस, पेट्रोल पंप में पहुंचिस, मास्टर किथे, "500 तेल डाल दे भाई।" मास्टरिन किथे, "ए मेरा हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ।" ओ किथे, "पूछही तब बोलबे, नहीं तोला पागल ही कहि दिही। हव, पूछही तब बोलबे।" ओ किथे, "ठीक है।" अब गर्मी के दिन हे, इसने का पहुंचिस प्रिंसिपल के यहाँ, कोको कोला बंटावत रहय, जाते साठ दू गिलास ला तीर दिस। अब का बोलना तेला भुला गे। ओती ल प्रिंसिपल यहाँ के आइस तहन पूछिस ओला, छत्तीसगढ़ी में पूछिस, "काकर संग आए हस बहिनी, का नाव हे तोर?" त छत्तीसगढ़ी में बोला, त छत्तीसगढ़ी बोलना चाहिए कि नहीं दीदी? नियम के हिसाब से नहीं, ओला अंग्रेजी बोलना हे, ओला बोलना रहय, "ए मेरा हस्बैंड है, मैं इनकी वाइफ हूँ।" उल्टा बोल दिस, "ए मेरा हैंडपंप है, मैं इनकी पाइप हूँ।" भरत पिया रामचंद्र की जय हो। त इसने लंकनी ला रावण चेताए रहय, "जेन आही तेला ते पौली देबे।" तब लंकनी उल्टा बोल दिस, "जाने नहीं मरम सठ मोरा।" अउ सच बात ए हरे, वो खुद ओकर मरम ल नहीं जानत हे। ठीक? अच्छा, मरम ल जानत भी रिहिस कब? हाँ, त थपरा परिस तब। अउ जइसे मार परिस ना हनुमान जी के, ओहो, तुरंत हाथ ल जोड़ लिस। कई ठन घर में जाबे देखबे, लइका ल पाँव परे ल कहिबे त नइ परय ना दीदी। हाँ, अब पाँव परना तोर मौसी रे, तब वो लइका खड़े रहिथे। हाँ, तब कनपट ल देथे चेथी ल ना, ओकर पाँव पर के, तब पाँव परथे वो लइका। त इसने लंकनी ल मार परिस ना, तब दोनों हाथ ल जोड़ लिस, हनुमान जी, मैं तोर मरम ल नइ जानत रहेंव दादा, धोखा हो गे रिहिसे। काबर? ब्रह्मा जी तउन कहे रिहिस, कहे लंकनी, जेन दिन कोनो बेंदरा तउन लंका म आही, तोला एक मुष्टिका मारही, ते मूर्छित हो गिर जबे, त समझ जा लंका के विनाश ह निश्चित हे, निशाचर के विनाश निश्चित हे। त मैं कहिथंव दीदी, ओला मार खाय के पहिली सोचना रिहिस कि नहीं? हो सकथे ये उही बेंदरा होही, जेन ल ब्रह्मा जी मोला समझाय रिहिस। भाई, तोला कोनो चेतावत, "अरे, ओती करंट लगे बेटा, मत छूबे बिजली के तार ला।" ते ओला जाके छुअत हस, करंट मारही कि नहीं? हव? ते एमा गलती वो करंट के धन तोर हे? हमर हे, नहीं गा। भरत प्रिय रामचंद्र की जय। अउ आज लंकनी तउन हनुमान जी के मुष्टिका परिस ना त अपन आप ला अइसे तो बड़ सुंदर लिखे गोस्वामी तुलसीदास जी महाराज, "पुनि संभारि उठी सो लंका।" यहू विचारणी शब्द हे। अच्छा, तुमन पटेवा के एकाध झन लइका ला एक थपरा दे देच रिस में, अउ वो पड़ाक ले गिर गे, त उठे के बेरा जे गिरे ते लइका उठही धन पूरा पटेवा उठ जही? गिरे तेन ह उठही नहीं दीदी, भाई कोनो गिरय, त गिरे तेन ह उठही। लेकिन गोस्वामी तुलसीदास जी लिखिस, "पुनि संभारि उठी सो लंका।" अइसे काबर लिखिस? त एकर सेती लिखिस दाई हो, काबर लंकनी के माध्यम से निशाचर जाति ल संकेत रिहिसे कि अब लंका के विनाश निश्चित हे। काबर तैं ह हनुमान जी के मुष्टिका ले मूर्छित हो गेस, माने बेंदरा के मार ले मूर्छित हो गेस, मतलब अब विनाश निश्चित हे, कोई नहीं रोक सकय, ए संकेत रिहिसे। अउ दोनों हाथ ल जोड़ के लंकनी तउन हनुमान जी ल कहिस, तात स्वर्ग अपवर्ग सुख धरि तुला एक अंग। तुल न ताहि सकल मिले जो सुख लव सतसंग। भरत प्रिय रामचंद्र की जय। हनुमान जी, वास्तविकल में जीवन में कामा सुख हे एला मैं जान गेंव, सत्संग के महिमा ल मैं जान गेंव। अच्छा देखो, हनुमान जी एको घइत कहे लंकनी ल वो, चल लंकनी एक आध दोहा गा लेथंव, तेकर बाद तोला कुचरहूं, नहीं कहे गा। हाँ, त सत्संग कइसे म होइस? तो संत के संगत मात्र से ही सत्संग हो जाथे। भरत प्रिय रामचंद्र की जय। अउ सियान मन कहिथे, संगत से गुण आत है, संगत से गुण जात। नहीं दाई, संगत से आदमी सुधर जाथे, नहीं तो फेर बनेच बिगड़ जाथे। जइसे पहिली जमाना में बबा मन अपन नाती ल भेजय कहाँ पान ठेला, काबर? जा रे, एक ठो बीड़ी लाबे। त वो बीड़ी ल धर के आवय, त एकर जगह माचिसो नहीं। त फेर भेजय, जा ना रे, ओला जला के दिही, तेला लाबे। फेर जाय त वो ठेला वाला ओला जला के देवय। फेर बीड़ी ल धर के आवय त वो नाती बीच में सोचय, ए बुताही तान डोकरा फेर भेजही, तेकर ले बीच बीच में खींच। हाँ, त अइसने करके नाती घलोक चोंगिया हो जाय, बेटा घलोक चोंगिया हो जाय, बाप घलोक चोंगिया। तब सियान मन कहावत बनाइस, जइसे जइसे घर द्वार तइसे तइसे फइका, अउ जइसे जइसे माँ बाप तइसे तइसे लइका। भरत प्रिय रामचंद्र की जय। लंकनी तउन कहिथे हनुमान जी, जो सुख सत्संग में है वो दुनिया के कहीं भी, है ना, कोना में सुख नहीं है। अउ वास्तविकन में देखो, दीन कहे धनवान सुखी, धनवान कहे सुख राजा को भारी, राजा कहे सुख इंद्र को भारी, इंद्र कहे सुख ब्रह्मा को भारी। माने हमन एक दूसरा के सुख ल तौलत तौलत जाथन, नहीं दीदी? हाँ? साइकिल वाला कहिथे मोर ले ज्यादा सुखी म कोन हे? मोटरसाइकिल वाला। मोटरसाइकिल वाला कहिथे मोर ले ज्यादा सुख म कोन हे? कार वाला। कार वाला कहिथे मोर ले ज्यादा सुख म कोन हे? जे ऊपरे ऊपर उड़त हे हवाई जहाज म, ते सुख म हे। त कोनो सुख म नहीं हे, त सुख म कोन हे? कोई तन दुखी, कोई मन दुखी, तो कोई धन बिना रहत उदास, पर थोड़े थोड़े सब दुखी, तो सुखी राम के दास। भरत प्रिय रामचंद्र की जय। लंकनी तउन कहिथे वास्तविकता सुख कामा हे हनुमान जी, त सत्संग में। काबर? तात स्वर्ग अपवर्ग सुख हे तात, ए तीनों लोक के सुख ला तैं तराजू के एक पलना में रख दे, तराजू ले ले अउ तराजू के एक डहन तीनों लोक के सुख ला रख दे, अउ एक डहन जो पल भर के लिए सत्संग के क्षण होथे, वो सत्संग ला रख दे, तो सत्संग के पलना हे तौन भारी होथे। भरत पिया रामचंद्र की जय। अच्छा, अइसने आनंद मान ले जाए, तुमन जाके अभी अंगना में बइठहू त आही? नहीं आवय। त इही सत्संग में आनंद आवत कि नहीं? हाँ, मजा नहीं आवय भाई, आनंद आथे सत्संग में। मजा कामा आथे? गोरेलाल के नाच में। नहीं गा? हव। त आनंद हे, ये आनंद आथे। भले कई झन रामायण वाला मन ला गावत सुने में हे, सत्संग के मजा संगी रे। नहीं गुरुजी? हव। त सत्संग में मजा नहीं आवय, आनंद आथे। आजकल तो एक से एक गाना, गाना सुनथंव त मोला बुखार धर लेथे। अभी इतना चलत हे, मोर जान बर टिकली लेहूं जी। त मैं कहिथंव, तोर बाई बर ते सामान लेबे, तेला चिल्ला चिल्ला के पूरा छत्तीसगढ़ में बताबे। एक बोरी लेके दे दे, वो खुदे बदल बदल के पहिनही। वइसे भी आजकल के बहू मन रोज बदल बदल के पहिनथे। हव, पहिली के महतारी मन ला पूछ, कोनो सियनहिन होही तेला, चूरी ल के दिन में बदलव तुमन वो? कई साल में ना दीदी। हाँ, आजकल के मन रोज चूरी उतारत हे। हव, जइसने साड़ी, काबर? आज मैं हरा पहिने त चूड़ी हरा, लाल पहिने हंव त चूड़ी लाल होना चाहिए। ये बहुत बड़े अपसगुन हे दाई हो। हव, पहिली के महतारी मन अइसना नहीं करत रहिसे। हाँ, सही दाई दीदी, पहिली नवा नवा बहू आवय त ओकर सास ह गांव बाहर तक अमराय ल जाय, चल बेटी, ओ मेर बइठबे मोटरसाइकिल में। आजकल तो माई खोली में फटफटी सुद्धा चल देवत हे। अब वो चलइया ल अइसे चपक के बइठे रहिथे, जाना माना ओला दंदिया के मार डरही का। त उसने बइठइया कही वो। अतेक डर लागत त पाछू कोती अकोड़ा ल धर ले अइसे। अउ जादा डर लागत त ट्यूब बंधवा ले। भरत पिया रामचंद्र की जय। हाँ। त ये परंपरा ल बदलो दाई हो, वास्तविकन में, है ना? गलत हरे कि नहीं दीदी? चूरी कब उतारे जाथे, आप सब समझदार हो, बताए के जरूरत नहीं है। तो एकर सेती मैं सब महतारी मन ल निवेदन करत हूँ, हमर परंपरा ला इतना भी मत बदलो कि आदमी शर्मिंदा हो जाए। हमर नहीं, मानव जाति तौन शर्मिंदा हो जाए। रामचरित मानस ले सीख के यदि हमर हृदय परिवर्तन नहीं होइस, त रामचरित मानस ले सुने से कोई मतलब नहीं है, है ना? काकर सेती आयोजन कराए जाथे, ताकि हमर धर्म के स्थापना होए, हाँ, हमर जीवन में बदलाव आए। एकरे सेती कराथे कि नहीं दाई हो? हव, रामचरित मानस ल सुन के कोनो एक कान ले, एक कान ले निकाल दे दाई, त कोई मतलब नहीं है। भरत प्रिय रामचंद्र की जय। अब रोज पानी रितोथन, एक लोटा जल सबो समस्या के हल। त मैं कहिथंव, जतका महादेव जी पानी के जरूरत हे, ओतके बूढ़ा माँ बाप ला पानी के जरूरत हे, सास ससुर ला पानी के जरूरत हे। हाँ, उहू ल हाँस के एक लोटा पानी दे दे दाई हो। नहीं वो, अब मरे के बाद ते कतको पानी दे ले, वो नहीं पावय। एक लोटा बहुत दूर, ते गंगरेल बांध ला फोर देबे त नहीं पावय। मर गे त काला पाही? काबर वो जियत भर पानी नहीं पाए, त मरे म पाही दाई? जियत म दाई ददा पानी नहीं पावे, मरे म पितर मनावे रे भाई, मरे म पितर मनावे। घर म चीला बरा बने हे, अउ कौआ ल ददा बनावे रे भाई, कैसा जमाना आगे। हमर का डोकरी दाई ह पितर पाख में बरा ल फेंकय छानी में, ए ले, ए ले, ए ले, ए ले। मैं पूछ परेंव, काबर बरा ल फेंकत हस जबरन? ओ कहिथे, चुप रह, तोर बबा आही ते खाही। 3 घंटा ल देखेंव बबा कतका बेर आही कहिके, ओकर दे बरा ल कौआ मन धर के भागत रहय। हव, मैं पूछ परेंव, ओला त कौआ लेगत हो, बदल गे मोर बर, ते कि नहीं करबे दाई? चुप रह, कौआ नो हे, त कोन हे? उही तोर बबा हे। भरत प्रिय रामचंद्र की। तो आज स्थिति हो गे हे, अरे जियत जियत माता पिता के सेवा कर ले, काबर रामचरित मानस में स्वयं लिखे हे, हाँ, गोस्वामी तुलसीदास जी महाराज, प्रातः काल उठ के रघुनाथा, मात पिता गुरु नावही माथा। रामायणे वाला मन चिल्ला चिल्ला कहिथे, दाई ददा के पाँव परो, अउ तुमन रामायण वाला मन ला पूछहू ते परथा धन नहीं कहिके, वो खुद नहीं परय। नहीं गा? तो हम बदलेंगे, हाँ, तब युग बदलही। हाँ। तोरे चाल कीरा परे होथे, बाखा वाला ल कहाथे, सुधर जा न भाई। नहीं गा? हव, हमर गांव दाई तुमन यकीन नहीं करहू, एक झन ला कहे, ते काबर उसने करथस तिलक राम? रात दिन चाउर दाल ला बेच के घलोक पी देथस बेटा, हैं? लोग लइका के मुंह ते पैरा ल बोजत हस, उसना मत करे कर। घर दुआर ला घलोक बेचे के नौबत आ गे हे। उल्टा जवाब दे ओहा। वाह, पीथंव तभे त लइका मन डबल रोटी खाथे, सिंगल घलो नहीं। कामा? सीसी ल बेच के। इतना टेड़का जवाब दे ओहा। हो, भरत प्रिय रामचंद्र की। त आजकल कोनो शिक्षा देना घलोक व्यर्थ नहीं दाई। हो। काबर? त हमी मन नहीं सुधरे हन, त अगला ल कति में ले सुधार डरबे। त सुधरे के जरूरत कोन ल हे? हम सब ल हे। तेकर बाद धीरे धीरे, धीरे धीरे सब युग परिवर्तन होही। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो वास्तविकन में सुख कामा हे, तो सत्संग में सुख हे दाई हो। एकरे सेती, है ना, जा मुख राम नाम नहीं गावा, ता मुख ब्रह्म व्यर्थ बनावा। जे मनखे के मुंह में राम के नाम नहीं आवय, त भगवान शंकर स्वयं माता पार्वती ल कहे हे, सत्य कहौं गिरजा तुम सो, हरि भक्ति नहीं जिनके मन माही, ते नर कूकर सूकर सो, बल भक्षण हेतु समय तिन पाही। हे पार्वती, जे मनखे के जीवन में भगवान के लिए प्रेम नहीं हे, ते कइसने कुकर अउ सुकर के समान। कुकर माने तीन सीटी वाला नहीं होवय दाई हो। कुकर माने संस्कृत में कुकुर अउ सुकर माने बधिया। हो, कुकुर के का काम रहिथे जानत हव? कनकी कोड़हा ल ताकत रहिथे, हाड़ा म दांत रचावत रहिथे, घामे घाम म घूम घूम जिनगी ल बितावत रहिथे। तू कहिके बलाबे तहान बाहरी सही पूछी ला। हाँ, यहू मन तीन variety के होथे। एक ठन गांव के कुकुर, एक ठन शहर के कुकुर, एक ठन पुलिस वाला मन के कुकुर। तुमन देखू, गांव के कुकुर के पूछी अइसे अइसे डोलथे, left right, left right, left right, left right. माने वो संकेत करथे, यहू कोती जगह हे, यहू कोती जगह हे, आराम से चल, आराम से बइठ। शहर के कुकुर के पूछी, up and down, up and down, अपन रद्दा म आ, अपन रद्दा म जा। हो, नहीं सीधा महादेव घाट में नजर आबे। हो, एक जना मोला पूछिस गा, रामायण पढ़इया मन कुकुर जनम आही धन नहीं। मैं कहिथंव तहूं कुकुर बनबे अउ महूं कुकुर बनहूं, लेकिन कुकुर कुकुर में भी भेद हे। ते ओ कुकुर बनबे जे गली गली घूमबे, मिल गे त पाबे, नहीं फेर डंडा डंडा खाबे। अउ मैं ओ कुकुर बनहूं जे डल्लक के गड्ढा में बइठ के दार रोटी खाहूं, दूध भात खाहूं। आज देखबे कलयुग में आदमी मन गाय गरवा नहीं पोसत हे, कुकुरे पोसे ल धर ले हे। नहीं दाई हो, भरत प्रिय रामचंद्र की जय। बधिया का काम, हिर हिर किर किर, तरिया के तीरे तीर, आदत के ढीठ हे, चिखला मीठ हे, उल्टा पुल्टा रीत हे, भैंसा कस पीठ हे, अबड़ जुहा लीक हे। हाँ? करिया करिया रंग हे, शासन के अंग हे, जेन पोसे बधिया तेकर पावर बुलंद हे। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो वास्तविकन में सत्संग ही हमर जीवन में परिवर्तन ला सकथे। काबर भगवान के कथा ही हमर जीवन के व्यथा ल दूर कर सकथे। भरत प्रिय रामचंद्र की जय। हो चलना वो दे दे मोर, अउ चलना गा भैया। चलना वो दे दे मोर, अउ चलना गा भैया। प्रभु के दुवरिया मा हो, हाँ, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। चलना वो दे दे मोर, चलना गा भैया, चलना वो दे दे मोर, चलना गा भैया। प्रभु के दुवरिया मा हो, हाँ, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। प्रभु के दुवरिया मा हो, हाँ, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। कंचन काया तैं कर ले जतन दीदी, कर ले जतन। कंचन काया तैं कर ले जतन दीदी, कर ले जतन। सतसंग मा के तैं कर ले भजन वो, सतसंग मा के तैं कर ले भजन वो। जाए ला परही दीदी, ओ यम के दुवरिया। जाए ला परही दीदी, ओ यम के दुवरिया। प्रभु के दुवरिया मा हो, हाँ, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया, झूमे सारी दुनिया। चल ना वो दीदी मोर, चल ना गा भैया, चल ना वो दीदी मोर, चल ना गा भैया, प्रभु के दुवरिया मा हो। झूमे सारी दुनिया, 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 झूमे सारी दुनिया। बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। भरत प्रिय रामचंद्र के जय। लंकनी से हनुमान जी तन विदाई लीस। जेन लंकनी हनुमान जी के रास्ता रोकत रहिस, ते स्वयं हनुमान जी ल कहिस, हनुमान जी, जेन परमपिता परमात्मा ल तैं हृदय में धारण करके लंकापुरी तक पहुंचे हस, उही परमपिता परमात्मा राम ल तैं हृदय में स्मरण करत, हृदय में धारण करके जा, सीता के खोज प्रारंभ कर। प्रभसी नगर कीजै सब काज, हृदय राखि कौशलपुर राजा। अच्छा देखो दाई, ये मानस के बहुत बड़े, हाँ, मंत्र चौपाई हे। ते कोनो गांव जात हस या कोनो कार्य करत हस, हाँ, त वो काम करे के पहिली ये चौपाई ल पढ़ दे। प्रभसी नगर कीजै सब काजा, हृदय राखि कौशलपुर राजा। हाँ, त तोर काम ला ब्रह्मा घलोक नहीं बिगाड़ सकय। काबर? हाँ, त भगवान के नाम से ही नहीं दाई, काबर? राम का नाम लेकर जो मर जाएंगे, वो अमर नाम दुनिया में कर जाएंगे। ये ना पूछो कि मर कर किधर जाएंगे, वो जिधर भेज देंगे उधर जाएंगे, है ना? अच्छा, भगवान ला कोनो देखे दाई? नहीं देखे। लेकिन हम सब जानथन कि हम सब के हृदय में कोन बसे हे? तो राम बसे हे। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। एक झन लइका कहय, मैं नहीं मानव। काला? ओ नरसिंह भगवान खंभा ल फोर के निकलिस तेला। मैं कहिथंव, एती आ रे बाबू, काला नहीं मानस? फेर ओ लइका कहय, नरसिंह भगवान खंभा ल फोर के निकलिस तेला नहीं मानव। मैं ओला कहेंव, जब मामूली जिमी कांदा धरती ल फोर के निकल सकथे, तब भगवान खंभा ल फोर के निकल सकथे। भरत प्रिय रामचंद्र की जय। नहीं दाई? हाँ, त एला माने ल लागही। लंकनी तउन कहिस, हनुमान जी, अब वो भगवान रामचंद्र जी की कृपा से तोर सब काम हे तउन सिद्ध हो जही, है ना? हाँ, देखो, जेन ह भगवान ल अपन हृदय में धारण करके ना, भगवान के नाम से जीवन शुरू करथे, दिन शुरू करथे दाई, तेकर लिए लिखिस, गरल सुधा रिपु करहि मिताई, गोपद सिंधु अनल सित लाई। काग भुसुंडी जी तउन गरुड़ जी ला कहिथे कि हे गरुड़ जी, जेकर ऊपर भगवान की कृपा हो जाए, भगवान की कृपा की एक नजर हो जाए, हाँ, त ओकर जीवन गरल माने जहर अउ सुधा माने अमृत, तो जहर भी हा अमृत बन जथे, शत्रु तउन मित्र बन जथे, हाँ, अउ त समुद्र घलोक ह ओला रास्ता दे देथे। कामा शक्ति दाई? भगवान के भक्ति म शक्ति हे, है ना? तो हम सब ला भी भगवान के भक्ति करना चाहिए कि नहीं? हाँ, हम सब ला भगवान के भक्ति करना चाहिए, वंदन मनन करना चाहिए, है ना? और आज हनुमान जी तो लंकिनी से सादर विदाई लेकर के माता सीता के खोज प्रारंभ करिस, है ना? तो हनुमान जी पुनः अपन छोटे रूप बनाइस दाई हो, छोटे रूप बना करके लंकापुरी में माता जानकी के तलाश खोज प्रारंभ करिस। अउ मैं तो कहिथंव केवल हनुमान जी के सीता खोज करे से सीता के खोज ह पूरा नइ होय। होय दाई? आज भी हम सब ल सीता के आवश्यकता हे। शक्ति रूपी सीता, भक्ति रूपी सीता, मातृ रूपी सीता, कोनो ल बेटी रूपी सीता, कोनो ल बहिनी रूपी सीता, त कोनो ल धन रूपी सीता, कोनो ल लक्ष्मी रूपी सीता। तो आज भी हमर जीवन में सीता के आवश्यकता हे कि नहीं हे? हव। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। तो आज भी हम सब ला माता सीता के आवश्यकता हे, भक्ति के खोज के आवश्यकता हे। हनुमान जी महाराज खोज करिस, मंदिर मंदिर प्रति करि शोधा, देखे जहाँ तहाँ अगनित जोधा, अउ गयो दशानन मंदिर माही, अति विचित्र कहि जात सो नाही। हनुमान जी तौन, अच्छा, कई झन मन कहिथे, ए लंकापुरी ल मंदिर मंदिर काबर कहिस होही गोस्वामी तुलसीदास जी महाराज? त कहिथे दाई हो, जेन मेर हनुमान जी खड़ा हो जाए अउ जेन मेर माता शक्ति खड़ा हो जाए, ओ मेर मंदिर के आवश्यकता नहीं पड़े, मंदिर बन जथे, है ना? अच्छा, हनुमान जी ल त कोनो मेर बइठार देथे, देखे हो त नहीं, कोनो जगह एक्सीडेंट होइस त हनुमान जी ये जगह ते बइठ, बेचारा न अगरबत्ती के, न कहीं, न हूम, न धूप, कुछ नहीं, फिर भी वो जगह में हनुमान जी की स्थापना कर देथन। इतना दयालु। तो अति विचित्र, अच्छा, विचित्र काला कहिथे? त भगवान के कथा घलोक विचित्र हे। अति विचित्र रघुपति चरित्र जानहि परम सुजान। लइका मन ला कहिबे विचित्र काला कहिथे, उ मन कहिथे, "वाह, एक ठन चित्र ह चित्र हे अउ समझ नहीं आय तेने ह विचित्र हे।" जइसे विचित्र काला कहिथे, हमन ए दे बाल ला कटवाथन नहीं गा, ज्यों त्यों बाढ़ जथे, दाढ़ी बनाबे तेनो ज्यों त्यों बाढ़ जथे। ए कहाँ बाढ़थे? नहीं, हाँ, ए बाढ़तिस ना ते मेर गाड़ी चलइया मन बग्गल लगातिस जइसे। हाँ, नहीं फेर एक हाथ में धर रहितिस जइसे। नहीं दाई हो, हाँ? अब विचित्र बात ए हरे, नहीं बाढ़े तभो ले कोनो कोनो एला खपटे के प्रक्रिया चालू कर दे। हमर घर डोकरी दाई लेगे रहे हमर बुआ के लइका मन ब्यूटी पार्लर। डोकरी के बिनौरी ल खपट दे रहे वो। ओ स्कार्फ बांधे बांधे घूमे घर में अइसे। हमर घर बब्बा कहिथे, "कइसे बउरा गे रे? ये काबर बार बार आई स्कार्फ बांधे बांधे घूमत हे?" डोकरी स्कार्फ निकालिस त कोको बाबा कस दिखत रहे। भरत प्रिय रामचंद्र की जय। तो इही विचित्र दाई हमन भगवान के बनायल घलोक पसंद नइ करन, जबकि दुनिया में सबसे सुंदर कोन ल बनाइस भगवान ह? त मनखे ल सबसे सुंदर बनाइस। तब कहे, "बड़ा भाग्य मानुष तन पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा।" भरत प्रिय रामचंद्र की जय। तो इही विचित्रता हे दाई, भगवान हमला सब कुछ दे के बाद कहिथन कि हमला कुछ नहीं दे, अउ इतना सुंदर बनाए के बाद भी कहिथन कि सुंदर सुंदर हमला प्राप्त नहीं होए। इही विचित्रता हे दाई हो। अउ विचित्र, वो ऋतिक रोशन ह एक ठा ठंडा के ढक्कन ला खोल के पीथे, तान वो पहाड़ ले मोटरसाइकिल सुद्धा कूद देथे। न तो ओकर गाड़ी टूटे, न ओकर माड़ी फूटे, नहीं गा? नहीं तो आदमी ल मंच ले ढकेल देबे त मुड़ी फूट जही, नहीं दाई हो? यहू विचित्र हे दाई हो। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। है ना? तो ये दुनिया के विडंबना हे, इही विचित्रता हे दाई हो। काबर भगवान के कथा हे तो। हेलो, ठीक, ठीक, ठीक। प्रेम से बोल राजा रामचंद्र की जय। और चलिए, पीला बत्ती के संकेत के साथ हम सब समय के साथ जुड़े हन। काबर खाली फेर बिहनिया ले 10 बजे ले मंच नहीं सर। अउ आज एक ठन चूक के गुरुदेव काय करबे, हमरे मन के गलती के सेती। है ना? तो समय के साथ हम सब बंधे हन। अंतिम भजन के साथ सादर विदाई लेबो। भरत प्रिय रामचंद्र की जय। भाव भजन बिना सुन्ना संसार। भाव भजन बिना सुन्ना संसार। तुलसी के रामायण संगी, तुलसी के रामायण संगी, दुनिया मा अवसार। तुलसी के रामायण संगी, दुनिया मा अवसार। मन के मैल संगी धोए न धोवाय। मन के मैल संगी धोए न धोवाय। तोरे ही रास की काया मा संगी, तोरे ही रास की काया मा संगी। दाग काबर जी लगाय, तोरे ही रास की काया मा संगी, दाग काबर जी लगाय। भरत प्रिय रामचंद्र के जय। हेलो। आखिरी मंडली हे, एकर बाद अउ नहीं हे। किसे करबो? अउ सुनबो? नहीं, अउ जाना हे। काली फेर सवेरे जाना हे। एक भजन अउ कर देते हो। ठीक हे, एक भजन बोले गा देथों। का हे, कल अउ जाना हे। एक भजन अउ गवा देते, हे नहीं? फिर मानस मंच से विदाई देबो अउ काली भी सुनना हे। तो चलो भैया मन के भी निवेदन, एक भजन भैया, ओकर पश्चात सादर मंच से विदाई। अउ निवेदन हे, आप विदाई के पश्चात जतेक भी हमर बाहर से भी, है ना, या जो कोई भी हो, अगर भोजन नहीं करे हो तो आप मन जा करके कौशल्या भंडार में भोजन प्रसाद ग्रहण करहू, है ना। लाइट बंद रहिसे, तेकर वजह से भोजनालय थोड़ा से रुकावट हो गइस हे। और लीजिए सर, एक भजन के पश्चात सादर मंच से विदाई। तैं भजन कर ले संगी मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। काया के संगी ठिकाना नइ हे तोर, ए ठिकाना नइ हे भैया मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। पानी रे पिए पियत भर ले, पानी रे पिए पियत भर ले, राम भक्ति झन छूटे जियत भर ले, राम भक्ति झन छूटे जियत भर ले, ए जियत भर ले भैया मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। काया के संगी ठिकाना नइ हे तोर, ए ठिकाना नइ हे भैया मोर, दुई दिन के जिनगी भजन कर ले। दुई दिन के जिनगी भजन कर ले, दुई दिन के जिनगी भजन कर ले, दुई दिन के जिनगी भजन कर ले, दुई दिन के जिनगी भजन कर ले। भरत पिया रामचंद्र की जय। बोलिए सियापति रामचंद्र की जय। बहुत ही सुंदर प्रस्तुति आप सब देखत रहेव, सुनत रहेव। मानस परिवार, श्री राधे मानस परिवार रायपुर, मारुति नगर के पावन आदरणीय संतों के द्वारा बहुत ही सुंदर राम कथा, अपने जन्मभूमि, कर्मभूमि को छोड़ करके, हमारे आमंत्रण को स्वीकार करके, हमारे इस पटेवा के ज्ञान मंच में बैठ करके सुंदर सा, पावन सा कथा आप सबके बीच परोस रहे थे आदरणीय नोहर निषाद जी। निश्चित ही सुंदरकांड की पावन कथा, और सुंदरकांड की पावन कथा जीवन ला सुंदर बनाए के कथा हे। अब हमन सुंदर काला बनाथन? ये तन ला, है ना? लेकिन तन से ज्यादा ये मन सुंदर होना चाहिए, ओकरे बर ये सुंदरकांड। अच्छा, रामचरित मानस में, रामचरित मानस में के ठन कांड हे दाई हो? के ठन कांड हे रामचरित मानस में? सात। चलो, सात कांड हे। अभी कौन सा कांड में प्रसंग बतात रहिस हे? पंचम सोपान। त सातेच कांड तुलसीदास जी बाबा काबर लिखिस होही? चलो, सात कांड तुलसीदास जी बाबा काबर लिखिस होही, बताना चाहत हूँ। काबर भगवान राम के जो कथा हे और भगवान राम के जो अवतार हे, दशा अवतार में सातवां नंबर में भगवान राम के अवतार ला बताए गए हे। तो पहला कौन सा अवतार हे दशा अवतार में? पहला हे मत्स्य अवतार, दूसरा हे कच्छप अवतार और तीसरा हे वाराह अवतार, चौथा हे नरसिंह अवतार, पांचवा हे वामन अवतार, छठवा हे परशुराम जी के अवतार, तब सातवां हे राम जी के अवतार, आठवां हे कृष्ण के अवतार और नौवां हे बुद्ध अवतार और 10वां हे कल्कि अवतार। अतका अवतार ला श्रेष्ठ माने गे हे। तेमे भगवान राम के अवतार के नंबर घलो होथे सात। और सबसे बढ़िया बात, ये हमर मनुष्य के तन मिले हे, ते के बीता के हे? नापे हो? हैं? ये शरीर ह के बीता के हे? सबके शरीर ह सात बीता के हे। अपन अपन बीता म नापबे त भई, हाँ, अपन अपन बीता म नाप के देखो, अभी जाहू घर त, है ना? अपन अपन शरीर ह सात बीता के हे दाई हो। नानचुक लइका ला ओकरे बीता म नापबे त ओकरो शरीर ह सात बीता के। अउ मैं नापहूं ना मोर बीता में, त मोरो शरीर ह सात बीता के। ये सात बीता के शरीर ह भवसागर तर जाए, तेकर बर तुलसीदास जी महाराज ये सात कांड के रामायण लिखे हे। जेन ला सात कांड के रामायण ला पढ़ लेथे, सुन लेथे, गुन लेथे, अउ अपन जीवन में उतार लेथे, निश्चित ही ओकर जीवन सुंदर बन जथे। अइसने सुंदर पावन कथा ला हमर परोसत रहिसे, और समय भी ज्यादा होवत हे, भैया मन ला भी जाना हे, आप मन ला जाना हे, काबर काली जल्दी आना हे, है ना, अंतिम दिवस हे। तो पावन विदाई और बहुत सुंदर प्रस्तुति रहिसे हमर नोहर निषाद भैया, बहुत ही सुंदर समसामयिक चर्चा समय अनुकूल करत रहिसे। एक बार जोरदार ताली बजा के सम्मान कर दो। अउ हमर प्रीति बहिनी घलो सुंदर सुंदर अपन मधुर आवाज से, लगता है आपके गले में सरस्वती की वास है बहन, लगता है आपके गले में सरस्वती का वास है, तभी तो आपकी वाणी में इतनी मिठास है, इतनी मिठास है, इतनी मिठास है। और ले चलो, आप सबके साथ सम्मान और सम्मान के लिए हमारे इस आतिथ्य में सादर स्वीकार किए आदरणीय गुरुदेव जी, हमारे मिडिल स्कूल के प्रधान पाठक सम्माननीय इंद्रमन सर जी और धर्म पत्नी श्रीमती पार्वती देवी साहू से भी अनुरोध, आप दोनों चल के आइएगा और मंचस्थ मंडली को ससम्मान तिलक वंदन कर श्रद्धा सुमन की राशि भेंट कीजिएगा, सहयोग प्रदान कीजिएगा। साथ में आए हमारे कुर्रा निवासी भाई उमेश सिन्हा जी, आपसे भी निवेदन है, आदरणीय गुरुदेव जी का सहयोग प्रदान करेंगे और सम्मान की राशि हमारे सर और पाल भाठापारा 20 रुपया, शोभित पाल भाठापारा 10 रुपया, पोबनी जमुनी मोहित साहू की ओर से 10 रुपया, रुद्र साहू, तेजल जिज्ञासा 10 रुपया और कुणाल और लोकेश साहू जी 10 रुपया, राधेश्याम साहू जी 20 रुपया, श्री बसंत साहू जी 20 रुपया और लक्ष्य पाल की ओर से 10 रुपया, कमलेश कुमार, घृत लहरे पटेवा नाल वादक और ताशम मास्टर के लिए 10 रुपए की राशि सालिक निशान वादक भैया, आपके ओर से भी 10 रुपया, और लेखराज तारक, प्रिया तारक 10 रुपया, कुसुम तारक, लव तारक 10 रुपया, और राधे साहू, हिमांशी लाडो की ओर से 100 रुपए की सम्मान राशि से आपको नवाजे हैं। और इस आयोजक परिवार की ओर से जो श्रद्धा सुमन हर मंडली को दी जाने वाली राशि, श्रीफल राम।